जेन इंसान ह पूरा जिंदगी भर गलत काम करथे, वो इंसान ह कभी भी लाइफ में इतिहास नहीं रच सकय। अउ उही इंसान ह जेन ह पूरा जिंदगी सही काम करथे, उहू अपन जीवन में कोई इतिहास नहीं लिख सकय। इतिहास तो वो लिखथे मोर दोस्त, जेन इंसान ह बचपन में की हुए गलती ला अपन जवानी में नहीं दोहरावय। वो इंसान ह जेन ह बचपन में जाने अनजाने में गलत काम कर बैठथे, वही इंसान ह जब जवानी में आथे, तब ओला एहसास होथे कि यार भाई, मैं तो गलत काम करत हंव, मैं गलत संगत में हंव, ओला एहसास होथे। ओकर बाद वो व्यक्ति ह अपन गलती ला स्वीकार करथे अउ अपन बुराई ला छोड़ देथे। छोड़े के बाद जेन व्यक्ति ह अपन लाइफ में यू टर्न लाथे, अपन जिंदगी में बदलाव लाथे, अपन लाइफ में टर्निंग लाथे, वही आदमी ह आगे चल के